काहे चीनी के बड़ी महंगाई, काहे चीनी के बड़ी महंगाई, काहे चीनी के बड़ी महंगाई। म्यूजिक बाय अमित तिवारी। ए मोदी जी रौरे बताई, सुनी मोदी जी रौरे बताई, काहे चीनी के बढ़े महंगाई, काहे चीनी के बढ़े महंगाई। अब गरीब कैसे हो जी हो, अब गरीब कैसे हो जी हो। देखी चीनी के बढ़े महंगाई, देखी चीनी के बढ़े महंगाई, काहे चीनी के बढ़े महंगाई, म्यूजिक बाय अमित तिवारी। काहे चीनी के बढ़े महंगाई। सारा लोग परेशान बा, बोली राउर ध्यान कहाँ बा। ए मोदी जी बोली, सारा लोग परेशान बा, बोली राउर ध्यान कहाँ बा। अरे 70 के पार भइल चीनी के भाव हो, 70 के पार भइल चीनी के भाव हो। देखी मोदी जी रौरे बताई, काहे चीनी के बढ़े महंगाई, काहे चीनी के बढ़े महंगाई, काहे चीनी म्यूजिक के बाय बढ़े अमित तिवारी। महंगाई। सारा लोग बेहाल बा, रौरा से करत सवाल बा। बताई मोदी जी, सारा लोग बेहाल बा, रौरा से करत सवाल बा। धीरज गुप्ता कहे गीत गाई, मोहित राजा कहे गीत गाई। देखी चीनी के बढ़े महंगाई, देखी चीनी के बढ़े महंगाई, देखी चीनी के बढ़े महंगाई। गणिनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो सरैया।